एक आदमी हतो। हाँ। आदमी हतो जको परणाणो। परणाणो न घरे आयो। हाँ। घरे आयो न भाई खासा बर हुआ। बन्ने छोकरा तो वे ही नी। अरे। हैंग छोकरियों इस वे। हाँ। सात छोकरियों परी हुई। अरे। हमें यो कह बड़ा आदमी मन में होसी री, मारे छोरा क्यों नी वेता? छोकरियों इस कीकर वे री? वा बरे बेर गी पीर। हाँ। पीर गी के बने बरे छोकरी हुई। हाँ। बने मन में होसियो। आठवीं पर छोकरी हुई। हाँ। हमें घरा धणी ने ठा परो पड़ियो। तो मने परी मारी गी। हाँ। बने कियो तो हम कहे के छोकरो नी हुई तो थने मारूं। हाँ। बेर ने यो कियो तो बने घरे धणी। अरे। हमें बेर मन में विचार करे। हाँ। बापड़ी बड़की जे बी आवे। हाँ। बने काव कीधु कि छोकरी ने घाली पेटी रे में। हाँ। पेटी में घाली। हाँ। ने नदी भेळी भी हलाई। अरे। हमें नदी भेळी वा पेटी हालती गी, हालती गी। एक धके कोई नदी रे किनारी माथे आदमी झीलतो तो। हाँ। बने वा पेटी आवतो देखी। हाँ। पेटी आवतो देखी ने वो दौड़े ने गियो बण पेटी रे पाड़े। हाँ। पेटी ने खोसे ने लई बारे। बारे लावे ने खोले ने भाळियो। कि मैं तो आ छोकरी हुती नैनकी फूटरी इस घणी। वणे की ओ हो हो, भगवान महाराज मारे होमो भाळियो, मने टाबर दीधु। आए अतकी एक छोकरी फूटरी। वणे ऊंसी लीधी हाथ में। हाथ में ऊंसी लीधी ने के जतरे ऊपर ती आई हवली। हवली आई जको बन्ने हाथ में ती वा छोकरी झड़पावते ही लेन उड़ी परी। हाँ। हमें वा हवली लेन गी बण छोकरी ने ठेठ जंगल रे में। जंगल रे में एक वड़लो ऊबो। हाँ। वड़ला रे माथे बण हवली रो माळो। हाँ। बण माळा रे में बण छोकरी ने बेड़े। अरे। हमें बण माळा रे में छोकरी ने बेड़े। बेड़ावे ने वां हवली रोज डेली में छोकरी री सेवा करे। छोकरी री सेवा करती उड़ीन जाती, छोकरी खासी मोटी हुई। खासी मोटी हुई जब उड़ीन गी एक दिन बाजार में। कटी गाबा हूकता था। गाबा लेन आई। छोकरी ने पहराई। रास गहणो ही लेन आई। कोई कटी भी बोल दे, दुकान माथे देखती थी, वा हवली लेन उड़ी, लेन आवती, जो छोकरी ने देती। खावा नी देती लावे ने, न पीवा नी देती। हमें यूं करता करता छोकरी तो भाई खासी मोटी हुई। माल मोटियार हुई। हाँ। माल मोटियार हुई, न हमें हवली रे मन में चिंता वेवा ढूकी कि भाई मारी बेटी इतनी मोटी हुई परी, हमें कीकर करो? हमें अटी अटी बापड़ी जाए कटी हवली, तो मन में टेंशन रहे कि भाई घरे मारी बेटी मोटी है। देण वे को वे मन में? हाँ, वे। माँ वे जो देण तो वी। अरे। जब हवली बने माँ रो फर्ज निभायो। हमें वा हवली मन में टेंशन करती। एक दिन हुओ के भाई हवली मन में होसी, मो रोज तो छोकरी रे पाड़े रहती हो नी। मो तो रोज जाऊं फरवा। अगर मारे छोकरी रे माथे कोई खतरो परो आयो, तो मने कीकर ठा पड़ी? हमें एक दिन हुओ हवली बने छोकरी ने कियो, ए बेटा को, अगर मु घरे नी वूं, हाँ, थारे ऊपर अगर कोई खतरो परो आवे, तो मु थने एक मंत्र दूं, वो मंत्र ती थू मने याद करजी। मु वो जटे अपने आप पे आऊं हाथी। इयां को। हमें वो मंत्र हिकाइयो बण छोकरी ने। मंत्र हिकाइयो न वा हवली तो एक दिन गी परी कटी सगो पाणी करवा। हमें छोकरी बटे बैठी। हाँ। एक कोई व्यापारी, व्यापारी जो कोई व्यापार करवा गियो तो अलगो। अलगो व्यापार करवा गियो तो वण जंगल में मार्ग आवतो। वण मार्ग आवतो तो वणीस वड़ला रे हेठे व्यामो लीधो। हाँ। व्यामो लीधो न के बा छोकरी बाल ओलती थी ऊपर डाला माथे बैठी बैठी। ने हवली लावीन देती है कोकिया न बीजा तेल न बीजा ने। हाँ। जब बाल ओलती थी के बाल खरिया जको वे निसा आई गया। वणा व्यापारी हूतो तो आवीन वे बाल सीधा वणे मुंडा रे माथे पड़िया। अने भाळियो रे बाल मुंडे माथे कटा, भाळियो बाल तो बेर रो। हैं? पण जंगल रे में बेर कटा ती आई? मोटो बाल बेर रो इस वे। कि हमने की ओ बाल तो बेर रो, बेर जंगल में ती आई कटा ती? कि ऊंसो भाळियो डाला माथे बैठी छोकरी। वणे की रे पक्की या तो कोई ये सुड़ेलन बीजी। हाँ। हमें मन तो परो खाई। तो ही हमें बा छोकरी भड़कोणी मने परी खाई। अन आदमी भड़कोणो मने परो खाई। तो ही आदमी हवले हवले पूछियो, ए तू है कुण? तो वणे कियो कि थे कुण? हाँ। मु व्यापारी हूँ। व्यापारी हूँ, हाँ। तो के वणे की माँ घरे कोनी, थे हो जो कोई हो, जो परा अटा ती। वणे इयो कियो। बा छोकरी भड़कोणी, भड़कोणी जब वणे होसी के या तो मनक ही से, हाँ। सुड़ेलन तो कोनी। हाँ। इयो करे वो हवले हवले मने काव के व्यापारी सड़वा ढूको वड़ला माथे। हाँ। वड़ला माथे सड़वा ढूको, छोकरी ने बी आई। हाँ। बी I कोने हवली मंत्र दीधा था। हाँ। वे मंत्र पढ़िया। हाँ। मंत्र ती याद कीधी ने हवली आई बटे। हवली आवतो इन पूछी, भाई है कुण तू? के मु हूँ व्यापारी। व्यापारी को? तो के अटे के मु अटे मार्ग मार्ग जातो तो, जातो तो भाई मने खासा दिन हुआ पा हालतो जो कायो वियो। ओ वड़लो होकरो देखी, सायो गहरी देखी जब अने हेठे मैं विश्राम लीधु। आ छोकरी ने देखी, इयां को, आ मारी छोकरी। तो हवली पूछियो कि थे कुंवारा हो के परणियोड़ा? तो के मूं तो के हूँ तो भाई परणियोड़ो, परणियोड़ा को। तो मूं एक हारू नी परणियोड़ो, तो मूं तो 100 वेळा परणोड़ो। 100 वेळा परणोड़ो के हाँ। ना के मूं तो हात वेळा परणोड़ो, हात वेळा परणोड़ो को हाँ। इयां को। तो के हात वेळा क्यों परणोणा? तो के मारे के, वण की मारे के टाबर वेता कोन था, जरे के मूं हात वेळा परणोणो। इयां को। तो के थारे हात ही बेरो थारे पाड़े, वोय, मारे हात बेरो मारे घरे। इयां को। हमें के हवली मन में होसियो, कि वैसे भी आपरो टेंशन घणो ही, आ वैसे भी इंसान है मारी छोकरी तो। भाई मनक है तो मने इंसान है तो अने तो कोई इंसान ती ज परणावणी पड़े। मैं हवली हाथे तो कोई परणावीजी। मन में होसियो, तो आपरो टेंशन दूर करवा रो समय आयो रो। हवली की वण व्यापारी ने कि थू मारी छोकरी ती शादी करी भी। तो भाई थोड़ी जेई तो व्यापारी मन में होसियो कि धकी यहाँ पे तो हात वेळा परणोड़ा हो। हमें आठवीं भरे कटे लेकिन गाल। थोड़ी जेई मन में होसियो, पसे हाँ भरियो का हूँ पर परणीजो, इयां को। अब मने हवली है जब छोकरी ने वटे परणाई, परणावे ने हमें हवली रे जको टेंशन दूर वी। हमें छोकरी गी वण व्यापारी रे हाथे हाथे घरे। घरे गी, व्यापारी रे घरे गी, हाँ। व्यापारी रे घरे हात बेरो। हात ही हात हमें रियो बळी मन में। हात ही हात रियो बळी को, ओ हो, ये तो भरे परणीजे ने आई है राखे। मैं हात तो धके बैठी सती ने भरे के परणीजे ने आई है रा। हमें यों करे ने वा हमें हवली बैठी, अरे हवली बैठी माळा में, वा छोकरी बैठी घरे। बन्ने घरे आई। हाँ। घरे आई ने मैं हात ही बेरो आयो तो वण छोकरी ने लीधी गोदा री। गोदा में लीधी जरा हमें बापड़ी बात हमें एकली वाम करे को। जरा कियो, व्यापारी कियो कि तने खाणो बणावणो आवे? तो के वण छोकरी ने वण बावड़े के तो देखी ही कोनी खाणा वरे कीकर बणावे। हाँ। तो ही कियो के हूँ पो बणावूं। जरा हात ही बेरे मन में होसियो कि हमें फंसी। अन्ने दीकरी ने कीकर बणावणा आवी। हमें के हात तरे रो भोजन तैयार करवा रो कियो। हात ही बेरे काऊ कियो कि थू हमें हात तरे रो भोजन तैयार कर। हात तरे रो भोजन बात हमने ठा ई नी पड़े, हात तरे रो भोजन वे को। मने तो बापड़ी नी तो कदी खाधो नी कदी कीधो, वटे तो वड़ला माथे मोटी वी ने वड़ला माथे वटे बैठी री उड़ी। मने काम करणो ही आवे नी। हमें यो कहने बात मैं वले रोवा ढूकी। रसोई में बैठी बैठी रोवे। रोवे जरा वन्ने याद आयो कि मारी माँ मंत्र दीधा था। वे मंत्र याद कीधा कि वन्नी माँ आई बटे हबली। बोल बेटा क्यों रोवे? तो के माँ मने हात तरे रो भोजन करवा रो कियो। मने तो ठा है हात तरे रो भोजन की करवे? तो के दीकरा देण नी करनी। हात घड़ा, हात लाव तोमणिया। अटे पड़ी अभी। हाँ। हात तोमणिया लावे रा, हाथों माथे ढक दी, ने तू थारे मेल पर। हाँ। इयां को। हाथों माथे ढक देन मेलिया। हाथों माथे ढक देन मेलिया, थोड़ी जेज हुई ने वणे कियो। हात ही बेरे कियो कि हात भोजन तैयार हुआ, तो के हां तैयार हुआ। इयां को। खोलिए ढकण हाथों माथों। ए हात तरे रा भोजन है जी, आहा, खुशबू आवे जोरदार। हमें वो हात तरे रो भोजन परूसियो व्यापारी ने। व्यापारी ने खाता ही काऊ आनंद आयो हो। वणे की रे, आपरे जिंदगी रे में एड़ो भोजन तो आपे कदी कीधो ही को। आपे हात हात बेरो लई पण एड़ो भोजन आपने कणी एक ही बेर नी करायो। अने आवतो ही ना आपने पहली बार एड़ो मस्त हात तरे रो भोजन खवड़ायो। हमें व्यापारी तो घणो मन वळियो वण माथे, छोकरी माथे। हमें वे वण माथे हले रो मन वळियो। कि हात रे तेर मरसो लागी। हाँ। हात तेर री बळी। ओहो, हमें कीकर करो? तो के हमें यो करो। हमें यो करो के व्यापारी जई बाई। बारे जई। हाँ। जको के हमें कपड़ा बणावा री टेम आई। वहां पे तो कपड़ा परा बणावो। आ दीकरी कपड़ा कीकर बणावी? इयो करो के हाँ। तो हमें व्यापारी तो गियो बारे फरवा। बारे फरवा गियो। अब व्यापार करवा। हाथ कियो भाई, कपड़ा तैयार करवा रो कियो। हाँ। कपड़ा तैयार करवा रो कियो जरा हमें वन्ने बापड़ी ने बणावणा आवे नी कपड़ा। वणे तो हात ही हात कपड़ा परा बणाया हात तरे रा। वन्ने बापड़ी ने कपड़ा बणावणा आवे नी। हमें पासी रोवा ढूकी, पासी रोवा ढूकी ने वन्नी माँ ने याद कीधी। माँ ने याद कीधी जरा माँ आई बटे। माँ ने याद कीधी, माँ आई बटे, हाँ। बेटा रोवे क्यों तू? तो के माँ मने कपड़ा तैयार करवा रो कियो, मने तो कपड़ा बणावणा आवता ही कोनी, मैं तो कदी देखिया ही कोनी। हाँ। तो के दीकरा थू देण नी करनी। आ पेटी पड़ी गो। अण पेटी रे में थू घणा हारा डोरा नोक परा। के हाँ, ने माथे दे परो ढक। के ठीक है। हमें वण पेटी रे माथे ढक दे। हाँ। तो बैठी। बैठी ने व्यापारी आयो घरे, घरे आयो ने के भाई कपड़ा तैयार हुआ? हाथां नी हाथ कियो कि हूँ तैयार हुआ रे। मैं हाथ ही हाथ तो कपड़ा लावीन बताइए, बताइए कि वो व्यापारी घणो खुश हुयो, ओ हकरा वणाइए। अने हवली री बेटी ने पूछियो कि थे वणाइए कपड़ा? तो के, ओ, वणाइए तो है। तो के, कटे ला? के वा पेटी यो री लावीन दीदी धके। के पेटी लावीन दीदी धके के व्यापारी ने गुस्सो आयो। व्यापारी की मैं तो कपड़ा वणावा रो कियो तो, के पेटी वणावा रो थोड़ी कियो तो। तो के पेटी खोलेन तो भाळो। के पेटी खोलेन भाळियो के हकरे हकरा कपड़ा निकले, मैं ताजा ताजा ने एकदम उजला। अंगो ही मीट नी ठहरे एड़ा कपड़ा। ने की, ओहो, व्यापारी की रे, ओहो। आ तो के हूँ जादू उनने हाथों में तो। व्यापारी रो तेर मन वळियो वन्ने माथे। तेर मन वळियो जरा, वन्ने तो तेर री आवे ढूकी पण हाथ बेरों ने। हाथ बेरों ने री आवणी मोड़ी जरा। एक दिन वो ने काके ने रे हवली री ने सोकरी री वातों होंबली। हाथी हाथ। हाथी हाथ वातों होंबली परी। एक ओ हो हो, अन्ने मदद तो हवली करी। अपन तो बरे दीवानी कुण। हाँ। तो के मैं कीकर करूँ? के हवली ने मारो परी, हैं? मारो परी कहूँ। हमें हाथ ही हाथ बेरे है जो वे मंतर हीकी है। मन्ने पाड़ा दी। मंतर हीकी परा हाथ ही हाथ बोलाई बटे हवली ने। हाँ। हवली ने बोलावे, हवली रे मारे विश्वासघात करे। धोखो करे, हवली ने तो भी मारी। हवली ने मारी, हमें काव केंद्र व्यापारी तो गियो व्यापार करवा। व्यापार करवा गियो। अने हमें हाथ ही हाथ बेरे होसियो। आ दीकरी अटे रटे रही। ओपो रे के व्यापारी को ओपो माथे मन राखे ही कोनी। ओपो ने घर में थी बारे परी काढ़े व्यापारी। हाँ। तो कीकर करो के अन्ने करोड़ नी वेसो पी, वेसो पी खाऊं। अमन हवली री बेटी ने जो कोई व्यापारी आई बटे भरे कोई बीजू, वन्ने पी वेसी। वेसी। वेसी वन हवली री बेटी ने काव कियो कि तू जाए ना बाजार में। बाजार में जाए ना, जो ओपो रे कोई ग्रास गहणो है, कोई नकरा है, एड़ो लेना। इयो को, वन्ने बापड़ी ने भोली तो हती, हाँ। पोतरी। पोतरा में व्यापारी हाथे भी मेली। मेले ने पइया बीजा तो जब हाथ ही हाथ पर लीधे। हमें वे तो गियो, व्यापारी तो लेन अलगो ही अलगो, डूड़का में बेरा वे। हाँ। बेरा वे मने घरे लेगी, घरे लेगी। हम बेड़ा ही बटे, बेड़ा ही बापड़ी ने बटे रोज काम करावे वो व्यापारी। हाँ। रोज काम करावे ने बापड़ी में वळे रोवे, रोवे ने मंतर याद करे। याद करे एक बार की मारी माँ आवती कोनी, यो की करी। पहला तो मु याद करती जरा छेकी पी आवती मारी माँ, हमें किया कोनी आवती। जरा वन्ने ठा पड़ियो कि मने हाथ ही हाथ बेरे धोखो करे मारी माँ मारी पी। जरे नी आवती। हमें यो करे वा बैठी बैठी रोवे। रोवे एक दिन वो इस व्यापारी व्यापार करी। अन पाछो घरे जातो तो। घरे जातो तो जो वणीस व्यापारी घरो रे पाड़े बिन मार्ग जाए। हाँ। के वो मार्ग मार्ग जातो तो उनके जतरे वा रोवे जो वणी आवाज आवे। आवाज आवे जो वा काम व्यापारी ने याद करती थी। के वणे जरो काम बैठी बैठी। के वणे देखियो रे, आ तो हवली रे बेटी री आवाज है। हाँ। अटे काम करे री, अणा रे घरे, अतरी अलगी, वणे तो मु घरे सोड़े ना आयो तो। तो ही वणे जाणी भाई, वरे कोई बीजी भाई। बेरा तो मैं एक जाणी घणी वे। वणे बापड़े मन में यो होसी, थोड़ो वरे धके की, वणीस व्यापारी रो नाम लीधो। वणे की, ओ, बात नाम तो मारो ले री, बात कां? वा गियो वे, वणे घरे, घरे जाइन दरवाजो खटखटाई। के हवली री बेटी बारे आई, कमाड़ खोलियो, तो व्यापारी उन्ने घरो धणी, बाळियो, ओ, वन्ने पूछियो, थू अटे की कर? अरे थू अटे कां करे री? तो के मन तो के धोखा करे, थारे हाथ बेरो हती के, हाँ, के वणे मन तो वेसी, के थने वेसी, हाँ, अर वणे की हमें हाथ और ठा पड़े, थू हाल करे। अम वन्नो व्यापारी तो वो तो कोई बारे गियोड़ो तो, जतरे तो वो व्यापारी ले दे घरे। घरे आयो उनके वे हाथ ही हाथ देखी वणे हवली री बेटी ने पासी व्यापारी रे हाथे, के हाथ ही हाथ हमें इंडिकेटर चालू हुआ, हमें भाई काव करो, हमें तो आवी जरा मापा तो मारी गए, वो तो पक्को मारी अपन, हमें कीकर करो? हाँ। हमें यो करेन वे व्यापारी लेन आयो घरे। पूछियो हाथों नी, हाँ। लेण सर खड़ी कीधी कि थे हवली री बेटी ने वेसी थी? के हाथ ही हाथ बोली को, हाँ, मैं तो नी वेसी। तो के थे धोखो करेन वेसी? ना। थे हवली ने मारी? के हाँ। के थे हाथ ही हाथ कूड़ बोलो नी, हाथ बोलो भी। तो थारी जिंदगी है, नी तेरे हूँ हेमन मरू। हाँ। वणे बे हेंगी के ना, मैं तो नी मारी, ना तो कूड़ बोले री है, अतरो कूड़ बोले री, नी सी मन मरावा हारू करे री है। हमें यो करे न हवली, अरे वा हवली री बेटी कियो के हेंग कूड़ बोले री है, न मने पक्की वेसी थी। तो व्यापारी की टेंशन नी करनो, मु मार साथ इलाज करो। अबे वेरा रे माथे है जो कासो तराक बो दियो। कासो तराक बो दियो। जरो की हमें तराक माथे हालो। तराक माथे कोई हाली जी? के जो हास बोलती भी। हाँ। हास बोलती भी बातों तराक रे माथे वेन परी भी पार। हाथों नी कियो। कूड़ बोलती गई, वा ठोकीजी वेरा रे में। इयां को हैंग पहला सड़ी, कां के मोटोड़ी। स तो ठोकाणी वेरा में। हातमी बापड़ी वा हकरी हती, वणे बापड़ी धोखो नी कीधो तो, न वणे बापड़ी कदी वणे हवळे बेटी ने परेशान नी कीधी थी। तो हातमी बेरे जो वा पार हुई। पार हुई, न वणे की मैं तमारे धोखो नी कीधो, न नी मैं तमारे थने कदी परेशान कीधी। ए सही से एक ऐस रोडो हिकावती मन तो। जरे के मैं कोई गड़बड़ घोटालो कीधो भी, बाकी मैं नी कीधो। इयां को। तो भाई ठीक है। अमे वे हाथ स तो मुई, ने बे बेरो री व्यापारी रे। ने बे बेरो ने व्यापारी खाधो पीधो, ने ठाट कीधो। ने वे वणा रे व्यापार करता, ने वे बे घर रो काम करती। अरे। धन्यवाद सा, बात अच्छी लगी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, ने मारे फेसबुक आईडी ने फॉलो करजो। भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो, छोटा भाई समझ के। धन्यवाद सा।